علیہ وسلم نے غار حرا میں اللہ تعالیٰ کی نشانیوں پر غور و فکر فرمایا۔ حضرت جبرائیل علیہ السلام کے ذریعے وحی کا سلسلہ جاری ہوا۔ اللہ تعالیٰ کی کتاب قرآن مجید نازل ہوئی۔ سورہ مزمل کی اس آیت میں اللہ تعالیٰ نے اس عمل کا ذکر کیا ہے، اور ذکر کیا کرو اپنے رب کے نام کا، اور سب سے قطع تعلق کر کے اسی کی طرف متوجہ رہو۔ اللہ تعالیٰ کی کتاب قرآن مجید میں غور و فکر کریں تو 3 عنوانات ملتے ہیں: شریعت، تاریخ اور معاد۔ قرآن پاک میں تیسرا حصہ معاد ہے۔ معاد سے مراد ہے کہ انسان اس دنیا میں آنے سے پہلے کہاں تھا، اور اس دنیا میں مختصر سی زندگی گزارنے کے بعد وہ کہاں چلا جاتا ہے۔ مرنے کے بعد حشر نشر ہونا، دوبارہ پیدا ہونا، پیدا ہونے کے بعد حساب کتاب ہونا، تعمیری عمل اور تخریبی عمل کی جزیات کا فیصلہ سننے کے بعد اس کا جنت میں جانا یا دوزخ میں رہنا، یہ سب معاد ہے۔ معاد یعنی غیب۔ عظیم روحانی سائنسدان حضور قلندر بابا اولیاء رحمۃ اللہ علیہ فرماتے ہیں، موجودہ سائنس تلاش اور جستجو کے راستے پر چل کر اس نتیجے پر پہنچی ہے کہ پوری کائنات ایک ہی قوت کا مظاہرہ ہے۔ یہ انکشاف نیا نہیں ہے۔ ہمارے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم 1420 سال پہلے اس بات کا اعلان کر چکے ہیں کہ کائنات کے تمام مظاہر کو ایک ہی ہستی کنٹرول کرتی ہے۔ قرآن اس حقیقت کو ان الفاظ میں بیان کرتا ہے: اللہ نور السماوات والارض، اللہ نور ہے آسمان اور زمین کا۔ اس آیت کی وضاحت معروف روحانی اسکالر حضرت خواجہ شمس الدین عظیمی اپنی کتاب احسان و تصوف میں کچھ اس طرح بیان فرماتے ہیں کہ اس آیت پر تفکر کے نتیجے میں انکشاف ہوتا ہے کہ روشنی بھی ایک وجود ہے۔ ہر تخلیق نور اور روشنی سے زندہ ہے۔ نور اور روشنی ذخیرہ ہونے کے لیے ہر مخلوق میں ایسے روشن نقطے مراکز ہیں جو نور اور روشنی کا ذخیرہ کرتے ہیں۔ روحانیت یا تصوف میں ان روشن نقطوں کو لطائف کہا جاتا ہے۔ انسانی جسم میں توانائی کے مراکز ہر جگہ موجود نہیں ہیں، لیکن توانائی سر سے پیر تک دوڑ کرتی رہتی ہے اور جسم سے خارج ہوتی رہتی ہے۔ جس طرح کسی کہکشاں کے نظام میں ستارے روشنی خارج کرتے ہیں، اسی طرح انسانی جسم سے بھی روشنی خارج ہوتی رہتی ہے۔ ظاہری جسم کی طرح انسان کے اوپر روشنیوں کا بنا ہوا ایک جسم اور ہے۔ اس جسم کو جسم مثالی کہا جاتا ہے۔ جسم مثالی ان بنیادی لہروں یا بنیادی شعاؤں کا نام ہے جو انسانی زندگی کی اس مادی دنیا میں ابتدا کرتی ہے۔ جسم مثالی یا روشنیوں کا بنا ہوا جسم مادی وجود کے ساتھ تقریباً چپکا ہوا ہے۔ جسم مثالی یا روشنیوں کے بنے ہوئے جسم کے اندر 6 لطائف کام کرتے ہیں: 1 لطیفہ اخفا، 2 لطیفہ خفی، 3 لطیفہ سری، 4 لطیفہ روحی، 5 لطیفہ قلبی، 6 لطیفہ نفسی۔ ان لطائف کی وضاحت عظیمی صاحب اپنی کتاب شرح لوح قلم میں کچھ اس طرح بیان فرماتے ہیں: پہلا لطیفہ، جس کو اخفا کا نام دیا گیا ہے، ہر انسان کے اندر نقطہ واحدہ ہے، یعنی وہ نقطہ ہے جو اللہ کا گھر ہے، جس میں اللہ بستا ہے۔ اس نقطے کے اوپر براہ راست اللہ کی تجلیات کا نزول ہوتا ہے۔ یہی وہ نقطہ ہے جس کے اندر داخل ہو جانے سے انسان کائنات کے اندر جاری و ساری نظام میں داخل ہو جاتا ہے، اور کائنات کے اوپر اس کی حکومت قائم ہو جاتی ہے۔ یہی وہ نقطہ ہے جس میں داخل ہونے کے بعد اللہ کا یہ ارشاد سمجھ میں آ جاتا ہے کہ ہم نے تمہارے لیے آسمانوں میں، زمین میں جو کچھ ہے سب کا سب مسخر کر دیا ہے۔ لطیفہ اخفا کا مقام سر کے درمیان ہے۔ لطیفہ اخفا کا رنگ بنفشی ہے۔ لطیفہ اخفا میں علم الہی کی تجلی، اللہ تعالیٰ کی مصلحتوں اور اسرار و رموز کا ریکارڈ ہوتا ہے۔ دوسرے لطیفے کو خفی کہتے ہیں۔ اس کا رنگ نیلا ہے۔ لطیفہ خفی کا مقام دونوں ابروؤں کے درمیان پیشانی پر ہے۔
लतीफ़ा इख्फा को लतीफ़ा खफ़ी की रोशनी में पढ़ा जा सकता है। लतीफ़ा इख्फा लतीफ़ा खफ़ी के दायरे को रूह आज़म, नूर मुतलक, नस्मा मुतलक या साब्ता कहते हैं। तीसरे लतीफ़े को लतीफ़ा सिर्री कहते हैं। इसका मकाम सीने के दाईं तरफ होता है। लतीफ़ा सिर्री का रंग सफ़ेद होता है। लतीफ़ा सिर्री में फ़र्द के मुताल्लिक़ अहकामात लौहे महफूज के तमस्सुलात की शक्ल में महफूज होते हैं। लतीफ़ा सिर्री के मुतहर्रिक होने पर बंदे की नज़र आलम मिसाल पर पड़ती है, जिसको चौथे लतीफ़ा रूही में पढ़ा जा सकता है। लतीफ़ा रूही का रंग सब्ज होता है। लतीफ़ा रूही से मुतारिफ बंदे को आलम आराफ का शऊर हासिल होता है। लौहे महफूज के ऊपर नोई रिकॉर्ड लतीफ़ा रूही की रोशनी में पढ़ा जा सकता है। लतीफ़ा सिर्री लतीफ़ा रूही के दायरे को रूह इंसानी या निस्म मुफर्रिद ऐन कहते हैं। पांचवा लतीफ़ा लतीफ़ा क़ल्बी होता है। इस लतीफ़े का मकाम दिल है। लतीफ़ा क़ल्बी का रंग सुर्ख होता है। लतीफ़ा क़ल्बी में इंसान अपने आमाल का मुशाहिदा करता है। लतीफ़ा क़ल्बी मुतहर्रिक होने से इंसान जिन्नात से मुतारिफ हो जाता है। छठा लतीफ़ा लतीफ़ा नफ्सी होता है। इसका मकाम नाफ से ज़रा नीचे होता है। लतीफ़ा नफ्सी की रोशनी में लतीफ़ा क़ल्बी में इंसान अपने आमाल का मुशाहिदा करता है। लतीफ़ा नफ्सी लतीफ़ा क़ल्बी के दायरे को रूह हैवानी या निस्मा मुरक्कब या जवैया कहते हैं। मौजूदा साइंस की दुनिया कहकशां और शमसी निज़ाम से रोशनास हो चुकी है। कहकशां और शमसी निज़ाम की रोशनी से हमारी ज़मीन का क्या ताल्लुक़ है और ये इंसान, हैवानात, नबातात, जमादात पर क्या असर करती है। ये मरहला भी साइंस के सामने आ चुका है, लेकिन अभी साइंस इस बात से पूरी तरह बाखबर नहीं है कि शमसी निज़ाम की रोशनी इंसान, नबातात और जमादात के अंदर किस तरह और क्या अमल करती है और किस तरह इनकी कैफियत में रद्दोबदल करती रहती है। साइंस का अकीदा है कि ज़मीन पर मौजूद हर शय की बुनियाद या क़याम लहर पर है। ऐसी लहर जिसे रोशनी के अलावा कोई और नाम नहीं दिया जा सकता, और पूरी कायनात सिर्फ एक ही क़ुव्वत की मुख्तलिफ शक्लों का मुज़ाहिरा है। कायनात में मुमताज़ होने की हैसियत से हमें यह सोचना पड़ेगा कि ये लहर और रोशनी क्या है। हज़रत ईसा ने फरमाया, गॉड सेड लाइट एंड देयर वाज लाइट, यानी खुदा ने कहा रोशनी और रोशनी वजूद में आ गई। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर नाजिल होने वाली आखिरी इल्हामी किताब कुरान मजीद में अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने अपने कलाम में इस बात को इस तरह इरशाद फरमाया है, अल्लाहु नूरुस समावाति वल अर्द, अल्लाह नूर है आसमान और जमीन का। मफहूम यह है कि निज़ाम शमसी, जमीन और आसमान, ये सारी कायनात बशमूल मलाइका, जिन्नात, इंसानात, हैवानात और जमादात रोशनी, लहर और नूर बराह रास्त ज़ात मुतलक की तजल्ली से कायम है। जब ये सारी कायनात बशमूल मलाइका, जिन्नात, इंसान, हैवानात और जमादात रोशनियों और लहर पर कायम है, तो इसका वाज़ेह मतलब यह है कि सारी मौजूदात अल्लाह के नूर का मुज़ाहिरा है। हुजूर कलंदर बाबा औलिया रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं, कोई चीज बराह रास्त हमसे हम रिश्ता नहीं, बल्कि हर रिश्ते में अल्लाह की सिफ्त का अमल दखल है। यहाँ हर चीज लकीरों के दोष पर रवा दवा है। ये लकीरें जहाँ जिंदगी को खुशकुन और आरामदेह बनाती हैं, मुसीबत और इब्तिला में भी मुब्तला कर देती हैं। नूर के कलम से निकलती हुई हर लकीर नूर है, और नूर जब मजहर बनता है तो रोशनी बन जाता है। बाबा साहब के इस इरशाद की वजाहत अजीमी साहब अपनी किताब इसमें आज़म में इस तरह फरमाते हैं, यही वो अल्लाह का नूर है जो नहरों की शक्ल में नबातात और जमादात, हैवानात, इंसान, जिन्नात और फरिश्तों में जिंदगी और जिंदगी की पूरी तहरीकात पैदा करता है। पूरी कायनात में कुदरत का ये फैजान है कि कायनात में हर फर्द नूर की नहरों के साथ बंधा हुआ है। नूर की इन नहरों की तादाद 4 है और इनके नाम ये हैं, नहर तस्वीद, नहर तजरीद, नहर तशहीद और नहर तज़हीर। इंसानी 6 लताइफ को नूरानी नहरें कुछ इस तरह सैराब करती हैं। नहर तस्वीद का नुज़ूल लतीफ़ा इख्फा में होता है। नहर तजरीद का नुज़ूल लतीफ़ा सिर्री में होता है। नहर तशहीद का नुज़ूल लतीफ़ा क़ल्बी में होता है। नहर तज़हीर का नुज़ूल
लतीफ़ा नफ्सी में होता है।